कहाँ बाड़ू हो? काजी का कहतनी कहाँ बाड़ू? घरवा में बैठल बनी। हमार लइकवा कहाँ बा? ये जले लोग में बैठल बा। रोत वत नहीं खानू? नहीं आपके दूध पिया के बैठल बनी खटिया पे। अच्छा दूध पिया दल बाड़ू। हाँ। ये लिए नहीं देखिए परेशान मत कर। लगे तो खाली। ठीक बात केवड़िया खोलो हम आई। आई का बेटा? ए बेटा इतनी तेज बोल दूध पी ले अब के लगा से बोल अब केन दूध पी ले के दूध पिया लो तोर माई झूठ बोलती है का जाने ते दूध ना पिए ले का पिए बे ये 2 दिन के लड़का भइल को तो पेप्सी मंगाओ। अरे तो 2 दिन में पेप्सी पिए लगा रे ढकन तोरा दूध नहीं का घोटाता ते काम कर उठबे तनी तनी दौड़ देबे तनी तो 2 दिन के लड़का बोले ना सो अरे नगदे तो ई तो 12 जम गल बरे जामीना लड़का हमर से तो भाई के बार रहला हई कहां में परवरी साइड में बा ए हे सन लड़का कहीं देख आय ई करे तन चलबे रे तेरी के फूट गल हमार की समोते एगो लड़को भइल तो इहो देखा दे लगड़े बा का हो काजी का खइले रहलू हो? पेट में रहे ना तो गरवा लग रहे हम जोनी नहीं गरल लग रहा है ओइसे लंगड़ हो गए। अच्छी के भाई एलियन खान तो पैदा कइले बड़ुआ गरन हो लागल बा तब बेटा ठीक बाड़ हो हां बाहर जाइबो तो हम जाई तू जा हमारा बराबरी हो गई लेकिन 2 दिन के भइल को तो तू जा ए काजी ए हने सुनो ना बोली एगो लड़का हो गइल हमने की जिम्मेदारी बढ़ गइल हाँ ऐसन बा हम सोचत तनी के चली अब सऊदी का मौले आई तनी का करे सऊदी जाए का करे हाँ अरे सबके घर बन गइल हमने घर ना बनी गर्मी में ना गई तो ठंडी में क्या करे जाए। गर्मी में ना गई तो ठंडी में का कर जाए हाँ तब कहा ठंडी आइल बा और ठंडी चालू नहीं क्यों हो? अब घरे रहना तो घर बन जाई घर ही रही हम चूड़ी की दुकान खोल दे चाय पकौड़ी बेच के ठेला वेला चला के खर्चा पानी सब चला दे मैं घर के। ठेला चलावला से हई काम नहीं हो पाई कर्जा पताई ना भरा पाई जाए पड़ी सऊदी ठीक बा अरे जाए कर वाला तो कहने पहले ही चल गए ठंडी में जाए अपना बढ़िया सुनो मेरा नु छोड़ के। अरे हम जाना तनी सुंदर में रानी छोड़ केकरा जाए मन करला लेकिन का करबो मजबूरी है मजबूरी के चलते जाए के पड़ता मान लो बात मान लो धनी हो ठीक बा रे देखी जाई ना ठीक बा तो तनी हमार बेग उग सरिया दो काहे के निकले हम ठीक बेटा ठीक ना ए बेटा हां हाँ अरे तोर पापा ना है हां हाँ हाँ ते वाला बीजेले लगत रे लड़को देखी ना कितना होशियार हो गल बा कुर्सी पे बैठल बा अपने के नीचे बैठल हो कुर्सी पे बैठल बा
लड़का कुर्सी पे तो बैठल बा लेकिन का बताई हो तंका तो चेयर में लजाता हो। लजाई एलियन लेके आना। एलियन लड़का है लेकिन लजाता। ए बेटा हाँ हाँ अरे पापा के कही रे मदर के हाँ तला बोला का तनी हो का टोली कुछ बोलो सुनो अब एक बात कही हम जाता नहीं सऊदी हाँ का चाही लैपटॉप और हेलो निमन से बोल लैपटॉप चाहिए लालीपॉप चाही और ही का चाही और कुछ ना और कपड़ा पर ले ले और ही कुछ ना कपड़ा पर ले लो के पहिने हम पहने पहिन लेबे न हाँ केगा ये पहने लाला निकाल नाप ली गाड़ी ना निकालिए काहे रे तनी अपना माई के ख्याल रखत रहिए हाँ ठीक बा तनी साग सब्जी या तनी ढंग से कार उर कइल जाला ठीक बा जाई हाँ बोलो हाँ जा हाँ जा जा पापा जा पापा सही जाई हाँ माधव चलो ये चाहता खा दे दी हैं हम कौन सा लड़का बड़े रे हम तो काय खाते हम काहे खद रे मम्मी कहते जाके तो जा मम्मी कौन दिया जाके तो जा सही हमार बैग लिया बाकी के परब भौजी के कर खाती करब भैया अरब गइले ना बाकी के परब भौजी के कर खाती करब भैया अरब गइले ना हो भैया अरब गइले ना तुसे जो पोरा के करा सामने लड़ब भैया अरब गइले ना तुसे जी पोरा के करा सामने लड़ब भैया अरब गइले ना बाकी के परब भौजी के कर खाती करब भैया अरब गइले ना हो भैया अरब गइले ना तुसे जी पोरा के करा सामने लड़ब भैया अरब गइले ना तुसे जी पोरा के करा सामने लड़ब भैया अरब गइले ना बिंदिया उदास बाटे कंगना टूट गइल गहना के बाद वाला सपना हम नाही जानाली कि मारा जाहू बाबा मम्मी से कह के हमारा देसी बाबा कबले याद करके तकिया के धरब भैया अरब गइले ना कबले याद करके तकिया के धरब भैया अरब गइले ना हो भैया अरब गइले ना तुसे जब के करा संग लड़ब भैया अरब